ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी
योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी
योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं
योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी
योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्ष आकर्षय नमः।